अस्सलाम वालेकुम दोस्तों, मां आहियां तव्हांजो पंहिंजो कमर ज़मान हमलानी। तव्हां ॾिसी रहिया आहियो HTV हमलानी TV यूट्यूब चैनल। दोस्तों, अॼु मां सिंधी टेडी फिल्म मालिक साईंअ ते वीडियो ठाहिण वारो आहियां। मालिक साईं फिल्म में जेके बि मिस्टेकूं थियूं आहिनि, जेके बि ग़लतियूं थियूं आहिनि, उन्हनि ते मां अॼु वीडियो ठाहे रहियो आहियां। दोस्तों, हीअ फिल्म सम्झ खां ॿाहिरि आहे। हिन फिल्म में केरु केॾी महिल मरी थो वञे ऐं केॾी महिल ज़िंदा थो थी वञे, का ख़बर ई नथी पवे। मतिलबु त फिल्म सम्झ में ई कान थी अचे। बहरहाल असीं हलूं था पंहिंजे वीडियो जी तरफ़। जेके बि दोस्त मुंहिंजे हिन चैनल ते नवां पिया अचो, उनखे मुंहिंजी गुज़ारिश आहे त मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब करे बेल आइकन ज़रूरु क्लिक कजो। ऐं दोस्तों, यादि रखिजो त हिन फिल्म में जेके मिस्टेकूं थींदियूं से सभु फिल्मी मिस्टेकूं ऐं एंटरटेनमेंट लाइ हूंदियूं, ना कि पर्सनल मिस्टेक हूंदियूं। तंहिं करे हिन मिस्टेकनि खे पर्सनल न वठिजो। बग़ैर वक़्तु ज़ाया करे हलूं था वीडियो जी तरफ़। मिस्टेक नंबर 1। दोस्तों, हिन सीन में तव्हां ॾिसंदव त हिन छोकिरे खे हिन जी माउ मथे ते पटियूं पई रखे। गौर सां ॾिसो दोस्तों, मथे ते पटियूं पई रखे। दोस्तों, अॻे ई सीन में जेको हिकिड़े सेकंड खां पोइ थो अचे त हिन जे मथे तां त पटी ग़ाइबु आहे। दोस्तों, तव्हां गौर सां ॾिसी सघो था। मिस्टेक नंबर 2। दोस्तों, वरी बि 2 सेकंड खां पोइ छोकिरे जे मथे ते पटी अची थी वञे। मिस्टेक नंबर 3। दोस्तों, वरी हिन सीन में तव्हां ॾिसो जेको 2 सेकंड खां पोइ थो अचे त हाणे हिन जे मथे तां उहा पटी बिल्कुलु ग़ाइबु आहे। मिस्टेक नंबर 4। दोस्तों, हिन सीन में तव्हां गौर सां ॾिसो त माइक जो पाछो हिन जे कुल्हे ते पियो अचे। गौर सां ॾिसो दोस्तों तव्हां। मिस्टेक नंबर 5। दोस्तों, हिन सीन में तव्हां ॾिसंदव त सिल्वर कपिड़नि वारो हिन हमरा जे पोयां अची थो बीहे। गौर सां ॾिसो तव्हां दोस्तों, हीउ शख़्स हिन हमरा जे पोयां बीठो आहे। ऐं दोस्तों, हाणे उहो सिल्वर कपिड़नि वारो शख़्स त बीठो आहे, पर हू शख़्स काॾे वियो जंहिंखे पीले रंग जा कपिड़ा पहिरियल हुआ। मिस्टेक नंबर 6। दोस्तों, हिन सीन में तव्हां हिन शख़्स जो ध्यानु ॾिसो त किथे आहे। शायदि कैमरा में हिनखे नाहे नारणो। दोस्तों, अॼु जे लाइ हिन वीडियो में बसि एतिरो। उमेद थो कयां त हीउ वीडियो तव्हांखे पसंदि आयो हूंदो। जेकॾहिं हीउ वीडियो तव्हांखे पसंदि आयो आहे त हिन वीडियो खे लाइक कंदा, शेयर कंदा दोस्तनि सां, ऐं कमेंट बि ज़रूरु कंदा। दोस्तों, यादि रखिजो त हीउ मिस्टेकूं सिर्फ़ु फिल्मी मिस्टेकूं आहिनि, न कि पर्सनल मिस्टेकूं आहिनि। तंहिं करे हिन मिस्टेकनि खे पर्सनल न वठिजो। ऐं जेके बि दोस्त मुंहिंजे चैनल ते नवां पिया अचो, उन्हनि खे मुंहिंजी गुज़ारिश आहे त मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब करे बेल आइकन खे ज़रूरु दॿाइजो, त जीअं हिन फिल्म जा वधीक वीडिया बि तव्हां ॾिसी सघो ऐं सिंधी ड्रामूं ॾाढनि जी दुनिया बि तव्हां ॾिसी सघो। दोस्तों, हाणे पंहिंजे दोस्त कमर ज़मान हमलानी खे ॾींदा इजाज़त। मिलूं था नेक्स्ट वीडियो में। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।